जय जोहार संगवारी हो, मैं संतोष प्रकृति, आप मन देखत हो हमर चैनल में आशीर्वाद दे संगवारी हो। इही कड़ी में हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध कलाकार, जेन ह कोई परिचय के मोहताज नहीं संगवारी हो, जेला आप मन खखरा बोदरा के नाम से जानत हो। हमर बीच बैठे हमर बहिनी उर्वशी साहू जी है, जेन ह संगवारी हो अभी राजिम के कुंभ मेला में कार्यक्रम दे ला आए रहे। आओ ओकर से गोठ बात करथन, दीदी से मया भरे गोठ बात करथन। आप मन के शुभ नाम? मोर नाम उर्वशी साहू है भाई। हाँ। और सब झन आप मोला कचरा बोदरा के नाम से जानथो। जी, जी। और जत्ता हमर देखइया दर्शक हे, ते मन ला पहिली जय जोहार। जी, जी। और आपो ला जय जोहार। धन्यवाद। दीदी, आप मन हा बड़ सुग्घर अकन कलाकारी करथो, जब मैदान में उतरथो कलाकारी के मैदान में, तो आप बिल्कुल जीवंत वो रोल ला करथो। तो अइसन रोल ला करे बर कहाँ से, कब से सीखे हो, स्कूल लाइफ से सीखे हो का? मोर पूरा परिवार हा कलाकार हे। मोर नाना जी चरणदास चोर के गीतकार हे, राइटर हे। जी, जी। मोर पापा जी रेवा राम गणेश राम के पंडवानी वादक हे, जेकर गाना चलथे गोदना गोदा ले रीठा ले ले। और मोर मम्मी राज भारती ऑर्केस्ट्रा के गायिका हे। जी, जी। तो कलाकारी ह बचपन ले खून में रहिस हे, पेट भीतरी ले सीख के आ हूँ। हाँ, हाँ। और बाकी तो दर्शक मन के आशीर्वाद हे, बिल्कुल सही। जो अतका मोला प्रसिद्ध बनाए हे। बिल्कुल सही। बाकी मोर तो कोनो औकात नहीं हे। जी, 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 जी। कुछ कुछ करथो थोड़ा बहुत। हाँ, हाँ। और कोशिश करथो कि कुछ अच्छा कर पाओ करके। हाँ। और बाकी आप मन दर्शक मन पसंद करथो, ये बड़े बात हे। दीदी, आप मन ह अच्छा, अतक सुंदर कलाकार हो, पूरा देश दुनिया तक जाथो अपन बहिनी मन संग में, अपन टीम के साथ, तो आप पढ़ाई लिखाई कैसे करे हो? पढ़ाई लिखाई कतक अकन करे हो? पढ़ाई लिखाई एक्चुअली मोर बहुत गरीबी में दिन ह गुजरे हे। हाँ, बचपना ले। मैं 5 साल के उम्र ले मैं डांस करत रहे हूँ, धुरवा राम मरकाम दुखिया बाई में। हाँ। चूंकि मोर परिवार बहुत गरीब रहिस हे। हाँ, हाँ। और बहुत ही प्रसिद्ध अंतर्राष्ट्रीय कलाकार होते हुए भी वो जमाना में गरीबी से जूझत रहिस मोर परिवार हा, तो मोर पढ़ाई ज्यादा नहीं हो पाइस हे। हाँ, हाँ। मैं 10वीं तक पढ़ाई कर पाहूँ, ओकर बाद पूरा जीवन ला कलाकारी के लिए समर्पित कर देहूँ। और घर के जिम्मेदारी, पूरा परिवार ला पाले के जिम्मेदारी, भाई के नौकरी के जिम्मेदारी, एक झन बहिनी रहिस तेकर बिहाव के जिम्मेदारी, पूरा जिम्मेदारी आप पे लीस। मोर ऊपर आगे। मैं छोटे बहिनी रहे हूँ, तभो ले पूरा जिम्मेदारी ला प्रोग्राम में जा जा के, डांस कर करके, नाच के स्टेज में मैं अपन पूरा परिवार ला चलावत रहे हूँ। दीदी, अतका मतलब तकलीफ में जीवन हिसाब के और कलाकारी में आप बहुत सुंदर आगे बढ़े हो, तो कलाकारी में आप जाथो तो आपके भांटो जी हा संग में रथे कि साथ देथे कि सपोर्ट करथे कि नहीं? नहीं, सब झन ला पता हवे कि मोर परिवार में मोर पति से तलाक होए 18 साल हो गए। अच्छा, अच्छा। 20 साल हो गए और मोर दू झन बेटा हे, जे मोला पूरा सपोर्ट करथे और आज मैं जो कुछ भी हूँ, हाँ, हाँ। मोर बेटा मन के बदौलत हूँ। काबर बेटा मन ला घर में छोड़ के, भूखे प्यासे छोड़ के जब मैं घर में निकलथों, बिल्कुल सही। तो वो मन घर में कैसे अपन जीवन ला गुजारथे। और दूसरा, मैं जहाँ भी जाथों, मोर लइका मन, आज तो खैर गाड़ी हो गए मोर कना, हाँ, हाँ, हाँ। त बेटा मन हा गाड़ी में चलावत लेगथे मोला, लाथे, लेगथे, दुख में, तकलीफ में, भूख में, प्यास में, मतलब मैं जो कुछ भी हूँ, आज मोर बेटा मन के बदौलत हूँ। आपके बेटा अंकित साहू ना? अंकित साहू। साहू के बहुत अच्छा एल्बम वगैरह मैं देखता हूँ। हाँ। तो आपके बेटा मन भी कलाकारी के ओर जावत हे? हाँ, मोर दुनों झन बेटा मन, आदित्य साहू बड़े वाले बेटा के नाम हे, हाँ। और छोटे वाले बेटा के अंकित साहू नाम हे। और दुनों बेटा मोर बहुत सुंदर एक्टर हवे और डांसर हवे और कैमरा चलाथे, एडिटिंग करथे। हाँ, हाँ। तो मोर जतना भी यूट्यूब के काम हे, जी, जी। लक्ष्मण यादव जी जो हमर कैमरामैन हे, जो मोर यूट्यूब ला संभालथे, हाँ। उर्वशी साहू एंटरटेनमेंट ला, हाँ, हाँ। मोर दुनों लइका मन ला सिखाए हे। अउ आज लक्ष्मण यादव जी सन में कदम से कदम मिला के मोर बेटा मन हा पूरा फिल्म के काम ला करत हे, सीखत हवे। अच्छा। दीदी जी, आप मन ह वैष्णव जी सन चलथो, जब आपके लड़ाई देखथे जनता, हाँ। तो गदगद हो, जे नहीं देखत रहे ते बासी खाथे, बासी खाए छोड़ देथे। अब आप मन के लड़ाई वाला जो पार्ट ला देखथे, खुश हो जाथे, ओकर बारे में का कहू आप? का हे, उपासना जी और मैं हा बचपन के संगवारी हम मन हा, ओकरो पूरा परिवार कलाकार हे उपासना जी के, हाँ, हाँ। ओकर भी खून में कलाकारी समाए हे। बिल्कुल, बिल्कुल। तो हमन सबसे पहली तो कलाकारी करन नहीं, जिए के प्रयास करथन। और दूसरा बात, कलाकारी दिखाए नहीं जाए भाई, जी, जी। जो वाकई में जो हमर दिल से निकलथे, जी, जी। वो कलाकार होथे। हमला लगथे कि जो स्टोरी हे, हमरे जीवन से जुड़े जो कहानी हे, जी, जी। कहीं ना कहीं वो कहानी ला, जे कहानी ला हमन आपके परिवार से कहानी, मोर परिवार के कहानी, काकरो घर के कहानी, बिल्कुल, बिल्कुल। काकरो रास्ता के लड़ाई के कहानी, बिल्कुल। यही सब कहानी ला देख के हमन भी कहानी बनाथन। बनाथन। अउ थोड़ा में ओमे हंसी मजाक डाल के दिखाए के प्रयास करथन कि कैसे वाकई में झगड़ा होथे, बिल्कुल। अउ झगड़ा झगड़ा में आदमी का कर बैठथे। आप देश दुनिया में जाथो दीदी सन में, अपन स्वयं के टीम के साथ जाथो, तो देश दुनिया में जाथो तो कैसे लगथे? बड़ा अच्छा लगथे कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला अब्बड़ मया देथे, दुलार देथे। हाँ। हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा ला लोग सराहथे। हाँ। और वाकई मैं धन्य हूँ कि छत्तीसगढ़ के माटी में जन्म ले हूँ और छत्तीसगढ़ महतारी के गुणगान करत हूँ, ओकर सेवा करत हूँ। जी, जी। और मोर जीवन भी माटी में छत्तीसगढ़ महतारी के सेवा में बीते, बस यही मैं कोशिश करत हों। अच्छा, आप अभी राजिम के कुंभ मेला में पहुंचे हो, तो हमर शासन जो भैया बृजमोहन भैया हे, जो शासन ला का संदेश देना चाहो? बस मैं बृजमोहन भैया ले ये कहना चाहूँ कि कलाकार हा सिर्फ मंच के भूखे होथे और कुछ सम्मान के भूखे होथे। जी, जी। तो कलाकार ला आप बिल्कुल सम्मान दो, मंच दो। जी, जी। और राजिम के ऐसे पावन मंच हे जहाँ हर कलाकार आना चाहथे। जी, जी। और सौभाग्य होथे कि सब कलाकार ला ये मंच मिलथे भी, लेकिन इतना कभी-कभी हौच-पौच हो जाथे कि कलाकार ला ठीक से मंच नहीं मिल पाए। जी, जी। लेकिन मैं पूरा उम्मीद करथों कि हमर बृजमोहन अग्रवाल भैया जी जो संस्कृति मंत्री हे, जी। वो हमेशा कला और संस्कृति ला लेके चले हे, कलाकार के सम्मान करे हे भैया हा, और आगे भी हमर छत्तीसगढ़ के कला और संस्कृति ला बढ़ावत रही। धन्यवाद दीदी जी, आपसे बात करके बहुत अच्छा लगिस। मयारू भर गोठ आप गोठियाए अपन भाई से, और अपन भाई ला भी आशीर्वाद दो। और जनता हो, आप मन ला भी मैं अब ये बताना चाहत हूँ, हमर दीदी हे कोई छोटे मोटे कलाकार नो हे, हमर छत्तीसगढ़ के अइसन कलाकार मन लोक संस्कृति, लोक परंपरा और हमर संस्कृति ला बचा के रखे। एकर मन के सपोर्ट जनता से भी होना चाहिए और शासन प्रशासन से होना चाहिए। छत्तीसगढ़ के कलाकार मन के लिए एक ऐसा व्यवस्था होना चाहिए शासन से कि छत्तीसगढ़ के कलाकार मन जब अथक हो जाथे, जब रिटायरमेंट के समय आथे, तो ओकर एक सहारा बनना चाहिए। धन्यवाद। संतोष पद के साथ गोठ बात करेन उर्वशी दीदी के साथ। धन्यवाद। कैमरामैन भावना रजत।